అందరికీ నా నమస్కారం. ఈ వీడియో మీకు నచ్చితే లైక్ చేయండి, షేర్ చేయండి, సబ్స్క్రైబ్ చేయండి. జై శ్రీరామ్. सर्वव्यापी तू प्रचंड महाकाय, आदिशक्ती तू नरमुंड मालाधार. तुझ्या विना जीवनास अर्थ साकार, महाकाय तो सगुण निराकार. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. शक्ती तुझ लान, तुझ चरणी माता, तूच माझा पितान, तूच माझी माता. तुझ्या चरणी लीन व्हावे हे आदि देवा, परब्रह्म तुझ तुमज एक सूर ठावा. शंभू शंकरारी तुझ पायी यावे,